नमस्कार, रुआ देख रहे बनी भोजपुरिया दस्तक। बड़ी दुखद समाचार हम दे रहे बने रुआ के रोहतास जिला के नासरीगंज से। नासरीगंज के बलिया कोठी गांव के रहे वाला विकास यादव नाम करके एक युवक अपन पत्नी के गणासा से काट काट के हत्या कर दिल। युवक नशा के इतना आदी हो गई रहन कि उनकरा नशा के सिवा और कुछ लागत ना रहे, और हत्या किला के बाद सबसे बड़ा चीज ही बा कि वो अपन तीनों लड़कन के लेकर के फरार हो गए बड़ा। अब पुलिस ये फेरा में लागल बा कि वो लड़का के लेकर कहाँ भागल, और अभी तक खोज नहीं भइल। अभी तक वो कहाँ बा, पुलिस ओकरा पीछा कर रहल बा, कहाँ गइल बा कुछ अता पता नहीं चलत। ए बीच में रो रो के बहुत बुरा हाल बा। 3 गो बच्चा विकास यादव के पत्नी सुनीता देवी के देह से रहन, जेकर अभी हत्या हो गई। सुनीता के एगो दूध मुहा बच्ची भी बाड़ी, जौन उनकरा मैंने मर गिला के बाद उनका स्तन से ला के आ दूध पियत रही। सोच सकत नहीं मंजर का हुई। लेकिन ये हत्यारा अब तक पुलिस के हाथ नहीं चढ़ल। पुलिस एकरा के खोजबीन कर रहल बा। लोग मांग करता कैसन सनकी पति के फांसी होके के चाहिए। लोग बतेला सा कि विकास के शादी जो पत्नी जेकर हत्या कर दौरान सुनीता, उनकर शादी राजपुर थाना क्षेत्र के अमरपुर गांव के रहे वाला रही। माई बाप के एकलौता रही। एगो भाई बड़न, और भाई भी रो रो के बेसुध हो गए बड़न। तस्वीर में वीडियो में रुआ देखले हो कब कि भाई के का स्थिति बा। सोच सकता नहीं कि परिवार पर जब ऐसा बीती तो का स्थिति में परिवार हुई। ये बीच में सबसे बड़ा चीज़ बा कि पुलिस फेरा में लागल बा कि आखिर लड़कन के लेके कहाँ गई खोज रहा बा पुलिस। और जब तक पकड़ा नहीं जात तब तक कुछ ना कहा जा सके। पता ना लड़कन के साथ का करी क्या ना करी। अभी भी मैंने पब्लिक सशंकित बा, पुलिस भी परेशान बा कि केहू तरह से लड़कन के पकड़ के बरामद कर जाओ। वो अगर कहीं पर भी लड़कन के रख देले हुई तो आता पता करे खातिर पुलिस लगातार प्रयास कर रहा बा। घटना के सूचना मिलला के साथ ही विक्रमगंज से डीएसपी कुमार संजय, इंस्पेक्टर थाना तमाम पुलिस पदाधिकारी वो जगह पर पहुँचल बन। वजह से सगरो पुलिस अपन दौड़ रहा बिया, ढूंढ रहा बिया वो हत्यारा के, लेकिन अभी तक पुलिस के पकड़ से दूर बा। सोच ली कि कौन तरह से ये हत्या भइल हुई। नशा के हालत में आकर के पत्नी के गणासा से काट काट करके हत्या हो गई बा। और कितना जघन्य अपराध कैले बा। विकास यादव नाम करके एक लड़का जेकर शादी 2018 में भई रहे। 2018 में सुनीता सिंह का शादी भई रहे। ओकरा बाद 3 गो एक टोटल बच्चा बड़न, जौन में से 2 गो लड़कन के लेकर के, एगो लड़का के एगो लड़की के लेकर के फरार बा हत्या के बाद। अब लोग सशंकित बा एकदम का होई का ना होई। देखा सा नहीं यही उनकर भाई बड़न जो मृतका बाड़ी सुनीता, उनकर भाई बड़न, उनकर रो रो के हाल बेसुध बा। पूरा परिवार एकदम के तरह से परेशान बा। लेकिन ओकर अता पता नहीं है। सब लोग ही परेशान बा कि लड़कवा गई तो कहाँ गई, लड़कवन के बाची की जान की ना बाची। यही अवसर से पुलिस एकदम परेशान बिया, खोज रहा बिया। रुआ देखत रही भोजपुरिया दस्तक। जैसी अपडेट हमरा मिली हम रुआ तक पहुँचाई। हर एक पल के रिपोर्ट रुआ तक पहुँचावे खातिर हम कोशिश करतनी। रुआ देखत रही भोजपुरिया दस्तक।